आज होने वाला है फाइनल मैच संगवारी हो। लगत हे संगवारी हो कि मैं बादल ऊपर आ गया, तइसे लगत हे। एक झन देख लो भाई ला, छत में, आशिक बोलथे इसने ला। संगवारी हो, हमन आ गए हैं संवरिया। कान्हा, एकर नाम कान्हा है संगवारी हो। घमंड का चीज के करना मोर भाई? गिरीश का सुनने का गाना। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज फिर से एक नए ब्लॉग में। संगवारी हो, कैसे हो तुमन ह? आज दिखात हंव तुमन ला एक नंबर कुछ खास चीज। देख लो, पूरा चारों तरफ कोहरा छाए हे। ऐसे लगत हे संगवारी हो कि मैं बादल ऊपर आ गया, तइसे लगत हे। अरे दादा रे! पूरा चारों तरफ कोहरा ही कोहरा दिखत हे, कुछ नहीं दिखत हे सामने में। इति बस बस्ती हे, त इति थोड़ा कम हे कोहरा ह। इति तहन पूरा कोहरा ही कोहरा छा गे संगवारी हो। तुमन कहाँ से हव, तुम्हर डहर छाए कि नहीं, कमेंट में बता दो। देखा ना, शानदार जबरदस्त दिखत हे। सूर्य भी ठीक से नहीं दिखत संगवारी हो, देख लो, सूर्य भी तोपा गे कोहरा में। जस्ट सामने भी नहीं दिखत हे, खेत हे एमे ले, हल्का हल्का दिखत संगवारी हो, पूरा कोहरा में सब तो तोपा गे हे। मोर लाइफ में पहली बार संगवारी हो, पहली बार अतना कोहरा देखत हव। तुमन देखे कि नहीं, कमेंट में बता दो। अउ मिलथव थोड़ा देर बाद संगवारी हो। देख ला संगवारी हो, एदे मोर कान्हा बंधा हे, कान्हा हरे हा, कान्हा, एकर नाम कान्हा है संगवारी हो। कमेंट में कान्हा लिख दू। ए, कान्हा, कान्हा। गजब बेइज्जती है। संगवारी हो, अब मिलथव मैं शाम को, काबर टाइम हो चुके हे, मोला स्कूल भी जाना है, त तैयार होथव। बाकी के व्लॉग ला शाम को बनाहूँ, मिलथव शाम को, बाय। A few moments later. तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ स्कूल से। कैसे हो तुमन ह? मैं आ गए हूँ स्कूल से संगवारी हो। एदे हमर युवराज भाई मन के छत में, अउ एक झन देख लो भाई ला, छत में, आशिक बोलथे इसने ला। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? छत में चुप खड़े हे अकेला। पूरी चक्कर में बर्बाद है, मतलब भुला के संगवारी होगी। क्या? नहीं। क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? हमन छते में खड़े हैं संगवारी हो। बताना रमेश के बारे में। संगवारी हो, तुमन तो वीडियो में देखे हो, शुरू रहा धुंधरा छाय रिहिस तेन ला, मैं खुद देखे संगवारी हो सुबह ले, तब पूरा बका गे रहे, बहुत ज्यादा धुंधरा छा गे रहिस हे। मतलब संगवारी हो, मैं पासे में खड़े रहे हूँ छत में ना, फिर भी मोरे ऊपर पूरा गिरत तइसे लगत रहिस, बादल में खड़े हूँ वैसे। अउ देख ले हमर युवराज भाई ला। बड़ा हरामी हो बेटा। मैं अपन जिंदगी में पहली बार देखे संगवारी हो, अतना धुंधरा कोहरा बोलथे एला। अभी एदे युवराज भाई मन के छत में खड़े हन, एक रील बना के गे, तो देखथन रील बनाए के जुगाड़ देखत हूँ कैसे बनथे। अभी मजा आएगा ना भिड़ू। तो देखथन बना के संगवारी हो, मिलथन थोड़ा देर में। संगवारी हो, मैं रील ला बना रहे हूँ, देखो ये साइड में डाले हूँ मैं, हाँ, देख लो। घमंड का चीज के करना मोर भाई, आजो गरीब हूँ, कलो गरीब रहूँ। अभी युवराज भाई मन संगवारी हो दार पानी बर चल दे हे, त अकेल्ला बैठे हूँ यहीं छते म। आही हे थोड़ा देर बाद मिलाथव संगवारी हो, अगोरत हूँ मन ला। त अकेला हो गया हूँ त थोड़ा वीडियो ला एडिट करत हूँ, मिलथव थोड़ा देर में, उमन आही जब। संगवारी हो, हमर ए रमेश भाई आ गे हे। राजा जी। युवराज भाई मन तो अभी तक नहीं आए, शाम होने वाला है, अउ थोड़ा सा बचे सूर्य है। ये क्या सुन रहा हूँ मैं? बस थोड़ा देर में डूबने वाला है। अउ ये हमन दोनों भाई बस खड़े हैं नीचे छत में। अब का करे जाए, समझ नहीं आथे, उमन तो आत नहीं युवराज भाई मन ह। संगवारी हो, हमर अशोक भाई आवत हे, तभी खमरिया में पूछे त हमन ला फोन लगाइस हे। क्रिस का सुनने का गाना। तब जात हन संगवारी हो खमरिया हमर अशोक भाई लाए बर। मिलाहूँ अशोक भाई से। अउ का बोलना चाहत हे, कुछ बोलना चाहत भाई? तो संगवारी हो, मिलथन थोड़ा देर बाद, जात हन लाए बर। संगवारी हो, हमन आ गए हन खमरिया। ये हमर गिफ्ट। जय जोहार संगवारी हो, तुमन कैसे हो बताहा। एकरे संग आए हन, लेकिन अशोक भाई अभी तक नहीं आए संगवारी हो, वही देखत हन। ये तो हमर अशोक भाई आ गए संगवारी हो। अउ हमन ये खड़े हन, फाइनल मैच चलही आज क्रिकेट के तेन जगह में, ग्राउंड में आज होने वाला है फाइनल मैच संगवारी हो। तो आज रात को आहूँ देखे बर, यही में थोड़ा सा भी खड़े हन, फिर निकलबो घर। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला यही में खत्म करथन। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट करके चैनल ला सब्सक्राइब कर दू। मिलथन नेक्स्ट व्लॉग।